अभी मैं जावत हूँ, घूमू नहीं जात हूँ भैया, महाशिवरात्रि के चंदा मांगे बर जावत हूँ। इसे भी जरी अमारी नहीं बेचन, वो सस्ता आइटम, गांव भर धर के घूमत हे, जेन ला देखबे तेन। हाँ, तो जैसे भी देखबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमन नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, अभी मेहा सब काम बूता ला कर डरे हूँ, तभो ले बचे हे भाई काम बूता। अउ दाऊ अभी मंडी लाइस हे, अउ एदे खाना खात हे, अउ पोछा पानी एकदम मस्त लगे हे ना, तो थोड़ा घर अच्छा दिखथे संगवारी हो एदे, नहीं तो एकदम धुर्रा धुर्रा रहिथे। अउ लइका मन हा अभी आके ना अंदर डहन खाना खात हे, काबर कि ओमन हा सुबह से रोटी खाए हे, अउ एक झन हा चंदन हा रोटी बस खाए हे, अउ कुछ खाए के नहीं हे। तो ये दे, ये मन हा टीवी कर बैठ के टीवी देखत देखत खाना खात हे। हाँ, साग ला नहीं खास? भात ला? ओ लिम्बू खान लगी न लिम्बू। त एमन ह रोटी से रोटी खाबो किथे संगवारी हो, भात नी खान किथे, रोटी बनाबे तहन। ए सिद्धू, दूर हट के बैठ, दूर हट। भात खाबे ते ह? ये देखे, केहे हो ना, उहिच हे, रोटी से रोटी खाबो कहिथे। अउ रोटी, ए बेटा, ते रोटी सब्जी खा डरेस ना, अब भात खा लेना, हैं? रोटी नहीं है अब। रांध के का करके दूँ? रांध के देख हाथ, ए, आवाज मत करना, लिमो। सिद्धू के डिमांड हे संगवारी हो कि रांध के अभी रोटी देना सिद्धू, भात खाए लगी, ठीक है तोला। अउ संगवारी हो, अभी दाऊ घलो का रोटी खावत हे, अउ वो सुबह ना खाना खा के जा, अइसे कि के हो त नहीं जी सवे ना, त अभी वो रोटी खाए बैठे हे, जस्ट ऐसे अउ खाए बैठे हे। भात देव दाऊ, भात दे कहत हे, सिरा गे। अउ हमर घर सब्जी में बटराली सेमी बीजा बीजा एक नंबर। बीजा वैसे खा के नहीं थे। रेसा निकाले, ओ रेसा ल देख, अगर मैं सब्जी रांधे के बेर रेसा निकाल दूँ ना, त वो नहीं पूरा छरिया जाथे, त छरियाए वाला सब्जी अच्छा नहीं लगे सेमी ह। यही बात तकलीफ होथे, सेमी अच्छा है, बढ़िया है, बीजा बीजा। हमला तकलीफ नहीं है, वैसन खाए से मोला ठीक लगथे। काबर सेमी छरिया जाथे ना संगवारी हो, तो मजा नहीं आए, रांधबे त एकदम चिड़ी बिड़ी लगथे। सब्जी के रेट मन बढ़त, मौसम साफ हो गए ना। बढ़ना च बढ़ना है। टमाटर भी बढ़ सकथे। नहीं बढ़े। टमाटर नहीं बढ़े, आई। टमाटर नहीं बढ़े, और जब तक टमाटर सस्ता है, जब तक सब्जी के रेट ज्यादा नहीं बढ़े। मगर कुछ कुछ सब्जी ऐसे कि 2-4 रुपया महंगा हो गए। जे ह अब लास्ट आ गए हे तेमन। जैसे कि गोभी ला 10 रुपया में लावत हे। हाँ, तो वो अब 15-16 हो गए। सब ये लोकल बाड़ी मन में बोथे नहीं, हमन मरार मन बोथन, तेकर मन के सिरा गे अब, तेकर सेती। हो सकथे। नहीं, ये बाजार में भी गोभी नहीं आए रहिस हे संगवारी हो, बाजार में गोभी नहीं आए रहिस हे, दाऊ है ना, नी लाहूं कि पछतावत रहिस हे, मतलब, हाँ, नी लाहूं कि पछतावत रहिस ना। शुरू में आइस ना मंडी ले, त काय कहा है, ठीक है, गोभी नी लाहूं ते अच्छा हो गए, अगले बाजार तो बोहा गे रहिस हे, ऐसे कि के। अब ये बाजार ऐसे होइस हे कि बाजार में गोभी नहीं रहिस हे, दो तीन जगह बस रहिस हे, अउ एक आध झन धरे रहिस, ते मन पूरा हाईब्रिड धरे रहिस ना, एकदम बड़े बड़े वाला। इतना अच्छा रहिस बाजार, एकदम अच्छा खासा मटर अच्छा बेचेन, मगर कैमरा ऑन नहीं करे रहे, ये बात हो गई। ये भुला गे रहिस होही, या तो कोई लइकच लोग है ना, शैतानी कर दिस होही, या तो स्टोरेज फुल हो गई, ओकर बहुत सारे कारण हे। लइका लोग मन चपक दिस होही, एकदम देखत रहिथे ना अपन अपन ला। हाँ, लइका मन ह एकदम खड़ा होके देखत हे, कोन आवत हे वीडियो में, कोन नहीं आवत हे। लगा दे मोबाइल ला, देखना नहीं है कोन का करत। हाँ, काबर की भीड़ हो जाथे संगवारी हो। ठीक है संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो। भात दूँ एला, खाली हो गए थारी है। हाँ। अभी संगवारी हो, शाम के 4:30 बजने वाला है, 4 बज के 22 मिनट हो हे। अउ मैं बाड़ी आए हूँ, काबर की बाड़ी में काम चलत हे बरबट्टी तोड़ाई के। ये दे, घाम सामने में पड़त ना, त आप मन ला धुंधला धुंधला दिखत होही। सुबह बहुत सारा काम है, काला बरबट्टी हरे। सुबह बहुत सारा काम है, अउ शीत अतका ज़्यादा रहिथे कि ये देख सकथो, तोड़त नहीं बने। अउ तोड़बे ना सुबह, तो खाली कोनो नहीं रहे, ना माँ ह, ना बाबू ह, ना भूरी ह। अउ शीत के वजह से टूटे नहीं, सब भींग जथन। अउ काम ज़्यादा हो जाथे, काहे कि भिंडी लगाए रहे ना पुराना वाला, ओला जाए के बाद देखाहूँ आप मन ला। ओला कोड़ के ना भांटा के थरहा ला वापस लगाना है, मतलब बचे वो थरहा बहुत अकन, ओला भांटा लगाए रहेन, वीडियो देखे हो आप मन भांटा वाला, तो वही भांटा थरहा ला मतलब लगाही ओमे। तो कोड़े काम रही सुबह, एक झन बनिहार तियारे हे कामा हा, ओखर सेती टाइमिंग नहीं रहे, तो बरबट्टी तोड़ई चलत हे। अउ ये जेन बरबट्टी संगवारी हो देखत हो, एला हमन खतम हो गए कहत रहेन, मतलब अतका बार जब भी हमन बरबट्टी लगाए हन तीन चार बेर, मगर एक बेर तोड़ाई होए के बाद दूसरा नहीं फरत रहिस ना गा, अतका पन नहीं फरे रहिस आज तक बरबट्टी। हाँ, सही बात है, अतका फरत हे ना, बुढ़ापा में फरत हे। नहीं तो आज क्या है, पहली एक दो तोड़ाई करन एला अउ खतम, सुखा जाए, फर लगबेच नहीं करे। हाँ, नार वाला के बाते अलग है, अब नहीं लगाना छोड़। ये भी अच्छा फर गया, हमन उम्मीद छोड़ दे रहेन, सोचेन कि जब हरा बरबट्टी चालू होई ना तोड़े के, तो ये खतम हो जाए, ऐसे कि कहत रहेन। मगर उहू फरत हे, उहू फरत हे। आज भी 25 से 30 किलो बरबट्टी काला निकलही, अतका यकीन है मोला। काबर कि एक दो ज़्यादा मांदा म नहीं है, दे आधा में, आधा में वाइट वाला है अउ आधा में ये वाला है। जतन करे ल छोड़ देन भाई, दवाई ववाई कुछ नहीं मारेन, घास वास हो गए, ना निंदाई करवाएन, कुछ नहीं करवाएन। देख सकते हो कैसे है हाथ। मगर अच्छा, का भाजी? भथुआ में तो मैं उपास रही जाऊँ, फिर नहीं खाऊँ। विटामिन है तो तोर बर, माँ बर, बाबू बर खन लो न गा, दाई बर तो मन अपन बनाहू। हमन, मैं हूँ, बच्चा पार्टी मन नहीं खावन। तो हमर बर अलग चाहिए। बथुआ भाजी संगवारी हो एक दिन रांधे रहिस हे, मोला नहीं जमिस भाई। बाकी लाल भाजी, पालक भाजी, चौलई भाजी, ये मन चल जाथे मोर से। तो अभी संगवारी हो, हमर बारी में ना नया फसल की बात कहीं नहीं है, सिर्फ अभी ये है जेन हा सफेद बरबट्टी भूरी देखेस का, हरा किथन ते सफेद, इतना मतलब अभी हो जाही वो, ऐसे तैसे करके ना एक महीना चलही वो। हाँ, और एक महीना तक हमन नया फसल कुछ नहीं है करन, एक महीना बाद समाप्त हो जाही। और मोर ख्याल से एक महीना बाद एहू तक समाप्त हो जाही का सेमी ह, एक महीना चलही सेमी ह, तो एक महीना बाद ये भी समाप्त हो जाही। फिर स्टार्ट हो जाही हमन जेन भांटा लगावत हन तेन, अउ नेक्स्ट टाइम में का डालही का पता। अमारी नहीं डालन, अमारी नहीं डालन, लाल वाल भाजी डालही या तो भिंडी वगैरह जैसे भी। जरी अमारी नहीं बेचन, वो सस्ता आइटम है, गांव भर धर के घूमत हे, जेन ला देखबे तेन। हाँ, तो जैसे भी देखबो। तो ये है हमर मन के हाल चाल। आप मन बने रहव, काबर कि मोला जल्दी जाए लगही घर डाहन, बच्चा पार्टी मन मस्ती करथे ना, अउ दाई ह मंदिर भी जाने वाला है। तो ठीक है संगवारी हो, बने रहव, ताज़ा खबर घाम आवत गा, ताज़ा अपडेट अउ देबो आप मन ला बाद में। ये है संगवारी हो, ये दे देख सकत हो, एमे लगाना है भांटा, अउ एमे ये दे लग गे, अउ इती बर हो गे हे भांटा के थरहा ह कंप्लीट। कोड़ाई ऐसे करना है, ये दे जैसे कोड़ाई होए ना, इसने करना है। ये दे भांटा के थरहा है कंप्लीट है, धनिया भी फूल गे हे, मेथी भी फूल गे। मेथी ल देखाए नहीं हो आप मन ला, वो पूरा फूल लग गे, काबर कि सस्ता है। तो थैला लेके चलथन गाड़ी के पास। तो ये है संगवारी हो बरबट्टी के क्वालिटी, पास से दिखा देता हूँ आप मन ला। साइज जो है ना छोटे बड़े मिक्स है, ये देख सकते हो साइज है छोटे हो गए, लास्ट है ना ओकर सेती। अब एला काली जुवार सजा के मोटा मन ला छांट के अउ झिल्ली में भर के कोनो कोनो तरह, बाप रे अतेक लंबा, 1 फीट लंबा है। तो एला झिल्ली में सजा के छांट के काली लेगबो मंडी। और बाकी तोड़ाई होवत है अभी भी। काली वाला वीडियो में आप मन ला देखे ल मिलही कि के रुपया बिके हमर बरबट्टी है। तो अभी चलथन घर, बच्चा पार्टी मन इती तेती होही। आजकल घाम बढ़ गए ना, हालत खराब हो जाथे। संगवारी हो, ये मन ह खेलत हे झांकी वाला। दिन भर आज एमन संडे के फायदा उठावत हे, दिन भर घरे में खेलत हे। कुमकुम गायब हे, आए नहीं। अउ सुन, भूरी ह देख सकत हो अभी आवत हे धनिया ल धर के मेरा। अरे बछरू खा दी। ए, लगना नहीं चाहिए बेटा हो। मैं का कहा? कतेकन तोड़े हो? कतेकन तोड़े? ओतका हरे, हरा मिक्स हे, छांटे लगही ना? ठीक हे, छांटे लगही सुबह। एक नंबर धनिया के फूल। ठीक। तो संगवारी हो, अभी मैं जावत हूँ, घूमू नहीं जात हूँ भैया, महाशिवरात्रि के चंदा मांगे बर जावत हूँ। ये बात। तो 6 बजे नहीं जाऊँगा। अतेक बेर ले मैं, आदमी मन किही ना संडे खाली खाली नहीं रहे हूँ, घर दुआर राखत रहे हूँ, लइका लोग ला खेलावत रहे हूँ। घर ला नहीं राखत ही संगवारी हो, लइका मन ला राखत रही। लइकोरी बन के लइका मन ला राखत रहे हूँ। अब समय हो गए 6 बजे मोर घूमे फिरे के। तो अभी चंदा मांगे जाथन। अउ कैसे चंदा मांगथन तेला आप मन ला थोड़ा से देखाबो, कोशिश करबो। तो बने रहो हमर साथ में। बिहनिया बेरा का राम राम, स्वागत हे वापिस से हमर ब्लॉग में। नया ब्लॉग नोहे भाई, पुराना ब्लॉग हे। काहे आप मन ला बोले रहेन कि चंदा मांगे ल जात हन महाशिवरात्रि के, तो देखाबो कैसे मांगत हन चंदा कहिके। त संगवारी मन सकलेस नहीं हे ना, तहन चंदा मांगे ल नहीं गे रहे, नहीं से त हमर समिति के संगवारी मन हे। तो अभी मैं हा मंडी जाए के तैयारी करत हूँ। बरबट्टी आज अच्छा खासा झरती झारा बरबट्टी निकले संगवारी हो, देख सकत हो ये दे। एक नंबर हे। एक ठन 18 किलो के भरती, एक ठन 17 किलो के भरती हे, अउ एक ठन हे ये सफेद वाला, ये 15 किलो के भरती हे। तो 15, 17, 18 आप मन जोड़ लो के किलो होथे। अउ का रेट बिकत हे बरबट्टी ह मंडी में, हम जैसे कि मंडी ल आबो ना तो स्क्रीन में डाल देबो। वीडियो ल इही मेर समाप्त करत हन, वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाथे। तो वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताहू। अच्छा लगिस तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू। जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।